प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, सरी कथा ल हमर घर वाला जानथे दई। अब ये डढ़ियारा ह काला कथा कही कहा दे। भाई, सुनइया के मन में आदर नहीं है बोलइया के प्रति। श्रोता वक्ता दोनों मिलबे तब कथा म आनंद आथे, भले बोलइया कोनो होय। अरे कथा ह भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज का हमन बोलइया ल देखथन, बोलइया ल नहीं देखना चाहिए। है नी, कथा भगवान के, ओकर महत्व है, बोलइया के महत्व नहीं। वो दूसरा के मुंह ल देखे मर गयो, वो बोलइया के मुंह ल देखे, ए काला कथा बोलही, अबे सुनइया ल देखे, ये आँखी मूंद दे, बड़ भारी हो, शरीर जानत हे। त कथा अइसे हे, हजार बार सुनबे नहीं, तब ले नावच जीव हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हजार बार सुनबे तो ओमे ज्ञान के प्रभाव कम नहीं होय, ओमे अउ बढ़थे। कई झन मन भुला जात। हव, कतको झन कथा सुने ल आथे, सबको झन थोरे सुनथे गा। कई झन मन तो बक खा गे। मन कइसे करही दई, उसने मन दिखउल मत दे, मोला डर लागथे। ये लीले लुलाए बर आहे का रे कहे के। कथा म ध्यान रहा, अंते नहीं, तहू मन ददा मन। अउ कन्हो कर बइठो ददा, ताली ल बजाओ। अभी सब पेपर दी होही ने, लइका मन, है नी? अब पेपर देवाबे तब पूरा प्रश्न के उत्तर लिखबे, हाँ, तब पास होबे। त एक झन लइका उसने पेपर देवाय ल गिस हो, अब पेपर देवाय ल गिस ते पूरा पूरा उत्तर सही सही लिखे, पूरा एक प्रश्न नहीं छोड़िस, पूरा, हाँ, उत्तर सही लिख दिस, है नी? जमा घलोक कर दिस, लेकिन फेल हो गयो। काला भुला गे, काला नहीं लिखिस कथे। कइसे? पूरा प्रश्न के उत्तर लिख दिस, पूरा अप टू डेट, कोई प्रश्न नहीं छूटिस। अउ वो पेपर जमा घलो कर दिस, परीक्षा देवा के आ गे, लेकिन फेल हो गयो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त फेल काबर होइस? गधा रहिस हे? नहीं तो उत्तर ला सबो लिखिस कहत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूरा पूरा प्रश्न के उत्तर लिख दिस, अप टू डेट। हाँ, कोई लइका उसने नहीं लिखे रहिस हे, है नी? अउ सब ला जमा कर दिस, फर्स्ट डिवीजन में पास हो जातिस, लेकिन वो फेल हो गे, एको नंबर नहीं पाइस। कारण का हे? वो रोल नंबर ला भुला गे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त श्रोता के रोल का हे रे? अभी आए हन सब पेपर दिवाए बर आए, हमन पेपर दिवात हन, तहू मन देवात हो, त अपन अपन रोल नंबर ला याद रखो। तुंहर रोल नंबर का हे? भजन करना। हमर रोल नंबर करवाना। कइसे? ओकरे बर तो आए हन, एकर रोल नंबर बेंजो बजाना। कइसे? सबके काम हे नी अलग अलग, अउ अपन अपन काम ला सही निभाबो नी, तहन परीक्षा में पास हो जाबो ददा। अउ रोल नंबर ला भुलाए तहन फेर तोर पेपर खइता हे। डुप्लीकेट डबल रोल, अइसे आँखी हे नी। माता मन के मर्यादा हे, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी हमन ला नहीं कहे, देवा मेवा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे गड़प ले, बिजली खंभा में झपा जाए के ले। नावा नेवा निना, आठे दिन होही तहन वहू टकरहा, आठे दिन होही तहन अतका, एका कनी टंगाथे भई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन जा, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस, दसों इंद्री जीत के राखे तेकर नाम शैलेंद्री, मुड़ कान ढांके हे तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री, गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नहीं कहा दे हो, नहीं आहे तेला कहत हो। अतकीच आदमी थोरे जी, खपरी में हे, कई झन आएच नहीं। अच्छा नहीं आ, कुड़ेरा वाला आहे ते हे, मैं नहीं जाऊँ बहिनी, खाथों तहाँ सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे एको कनी ताजा कथा में ये माता मन के मर्यादा। हाँ, सबके पार हे, लेकिन भगवान के लीला के पार नहीं हे ददा। नंदिया के पार, तरिया के पार, मेड़ के पार, कइसे? देवारी पार, गौरा पार, हे नी? सबके पार हे, लेकिन भगवान के पार हे, अपरंपार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कोई गलती कर रहे नहीं, हाँ, त ढंग से नहीं गोठियाए, तहाँ समझ आ जाथे, गुस्सा हे, तइसे लागथे दई के। हाँ, पति मन नहीं गोठियाए, हाँ, अउ माता मन के जल्दी जान डारबे, काबर उंकर मुंह तुमा असन हो जाथे। हमर गांव में, अब इहाँ देखेच नहीं दई, कइसे होथे, त हम का जान। हमर गांव डहर कहा, दाई मन रिसही नहीं, त उंकर मुंह तुमा असन हो जाथे, अइसे। हाँ, का तुमन ला बने बना हे, भगवान ह चिकना दे हे, अइसे। एमन कहाँचो नहीं जाए रे, तेकर ले चिकना देव कहे। एमन घरेच के काम बुता हे जी, रंधई गढ़ई में समय बीत गे। कइसे? अब हमन खेत खार सरी देखत हस नहीं, हाथ डारा खांधा तेल। वो तुरंत उद्दे रखवा अभी बिहनिया कन बर फेर पिकी फूट जाही। हाँ? मैं ओकरे सेती अस कटा देंव, बाढ़त रह रोगहा, कोन पइसा दिही रोज के? कइसे? अउ तुमन ला बने बना हे भगवान हा, अउ भजन करो, अउ नी करही नी, काली सैलून जाना पड़ही, तमाशा हो जाही। कहाँ गे रे तोर मम्मी? कथे वो तो शेविंग करवाए ल गे हे। नंबर लगही नी, अतक सुंदर बना दे, कम से कम भगवान के तो याचना करो हो। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओला कोचक, इधर देखे ल कहाथे का? अंते तंते ल देखथो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इहाँ ले एक झन ले दू झन टूरी होथे त फांसी हो जाथे। आजकल उसनो ददा हे। काय हे भइया कथे टूरी तो हे। या। अब बेटा आगे त कई ठन फटाका, अब बेटी आगे त सुरसुरी नी जलाया जा रहा हमन। उसनो ददा देखत हन हम। हव। बेटी आगे त बाप ला दानी बनाथे। हव। दानी बना दी। कन्यादान महादान। गरीब घर जनम ले हे, अउ गरीब घर जनम ले हे, अउ बेटी ल कन्यादान कर दिस ना, हाँ, तब बाप ह बइठे बइठे दानी बन गे जी, कन्यादान महादान। कइसे? अब बेटा कलेक्टर हे, हाँ, कलेक्टर के नौकरी करत हे, 10 एकड़ के जोतनदार, तब ले तोला 10 घर लड़की मांगे लागही, तोर घर लड़की का नी दे, जेला पाबो तेला देबो, मन म उहाँ पीही भका भक दिही तेला। कइसे? वो टूरा के ददा ला 10 घर चाहा पीना पड़ही जी। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसे त बाप ह बेटी ल दानी बनाथे, अउ बेटा ह भिखारी बना देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दोनों कुल ल तारथे। हाँ, अब बाप के दुलौरिन बेटी, महतारी के दुलौरा बेटा। हाँ, बेटी बिदा होथे त कोन सबले जादा रोथे वो? मोसा ह? कोन हे उसने कथे ते? मोसा ह रोही, वो टिकान टिके बर रोवत हे, दोकहा हते। कहाँ के यार साढ़ू कोकर लइका के शादी भइया, मोला कूलर देना हे कहाथे। वो टिकान के सेती रोवत हे, तोर बिदा के सेती नी रोय मोसा। कोन हे उसने कथे ते? कइसे? बेटी बिदा होथे त सबले जादा कते रोथे, कथों सुकुरदुम हो जाथे। मुड़ी ला डोला पथरा हो। कइसे? माँ, माँ ह रोही कहीं आय। वो एक्के कन ये, हव, वो दुल्ही दूल्हा ले से मोर सौंपी तहन ओतकी जुवान पट ले गिर जाही। मैं का करों बेटी हो? हव, 108 गाड़ी बलाव गा, दांत ओंठ ला चाबत हे कहे। अब बेटी के मोर सौंपा के डेरोठी निकलिस हे, तहन तुम टांग उड़ जाथे वहाँ। अरे रोटी पीठा ल सकेलो ने, रमेसरी कहाथे। अब लान दई सरसों तेल ला, हमर गोड़ हाथ पिरात हे। हम दरर गेन बहिनी। कइसे? ओला रोटी के दुख हे धुन बेटी के दुख हे कथों मैं। कइसे? हम ऊपर घर ले आए हन, अउ पर घर जात तेकर बर का रोना? देख, कइसे? बेटी बिदा करथे त कोन रोथे? बाप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले ओकर आंख से आंसू दुनिया नी देखे, लेकिन बेटी बिदा करे के जुवान बाप के हृदय 36 टुकड़ा हो जाथे। तब गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाप अउ बेटी के अनमोल रिश्ता हे। ये, अइसे? हाँ तो बेटी मन ससुरे में जाथो, कहीं दुख हो जाथे, बाप के नाव लेथो, मोला लुटुर पुटुर बेटी समझे हा? हम बाप के बेटी हन, तो डेरोठी ल नी खुंदन कहात रहत। अरे आना रे, भीतरी डहर कथे, हमू बाप के बेटी आन, तोर डेरोठी ल नी खुंदन। ये मार खाए बर आए हन का? देख, कइसे? अब महतारी के दुलौरा, हे नी, बेटा, हमन कहीं झगरा लड़े होथन, तब दई कसम खाथन, माँ कसम रे, का समझथस कहे। एक कनित घर ले निकाल, अइसे कहात रहत। हे नी, हमन महतारी के दुलौरा ने, मन बाप के दुलौरी। माता मन उसने तो हे, कहीं लेवाय कोई नी, तोर प्राण ल खा दिही। अउ कतका जुवान कथे, अच्छा भात खाय के जुवान। जे दिन कहीं लेवाना हे, वो दिन के भोजन अब्बड़ मीठा रथे। हमर गांव डहर कहात भई, अब इहां हम पहिली बार आए हन, का जानत हन। कहीं लेवाना हे, वो दिन अघवा के तोला पानी दे दिही जी वो। हाँ, ये ले पानी। रहन वो भी जुवान, ले न खा ले, जुड़ा जही त आन दिन। ते कहात रबे तोर आरती उतार दिही वो। देन वो भात कथे, तोरे पेट ह खना गे हे। लइका मन नी खाए हे अउ कहीं लेवाना हे ते दिन वो लइका वइका ल नी पूछे, वो डायरेक्ट वो तोर डहर वो धियाही वो। अघवा के पानी दिही, लेन खा ले वो कहीं। अउ जइसे एके घांव खाबे, तहन शुरू करही वो। हाँ? माता मन के लक्षण हे। कई झन अइसे लुगरा कइसे आँछी के धागा ल अइसे निकालही। अइसने तुमन ल बतात हंव, ये गौर कर रहा, इसने करत रही ना, पल्ला भागहू ओकर, मत रहो। कई झन माता मन अइसे लुगरा के आँछी कइसे धागा ल निकालही, कई झन मन अइसे नख ल चाबथे, कहीं केहे के पहिली, हाँ, कई झन मन अइसे, हाँ, अंगठा के नख में अइसे, हाँ, जमीन ल खोदरही, कई झन अइसे पाखा ले अइसे कोकमथे, कई झन मन काड़ी ल धर के कोड़ो बोचो बनाथे। मतलब समझ जा, ये समस्या हे, संगीन समस्या हे ददा। ये कहीं बर मोला फंसाही त कही। उसने करे ल धरत हे ना, त रेंग ओकर। एके गांव रखाबे, अउ शुरू करही, ते भरे हस। कइसे? ओतकी जुवान कही नहीं, फलाना घर के छोकरा मन ले हे, त हमन नहीं लेबो। अइसे कहा। तोला हाव कहत बने, नहीं कहत बने। कइसे? हाव कबे त भात ह पुरकही, नहीं कबे त अटकबे। त अइसे करथे छोकरा मन। अउ मुड़ी ल अइसे हलइस नहीं, त हाव ह हाव हे, अउ नहीं ह झलो खाव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेना पारी। कइसे? हाँ, तहन सुते के जुवान कही, अई वो लेबे, अई कम लेत रबे, इहाँ करजा बोड़ी ते। कइसे? अई अच्छा सुतबे परबे, दूनों कर अई मरत रबे ते। कइसे? तोर मुहुल टार बिहनिया ले लेबे कहीं। लेवई दार ही माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजहठ, बालहठ अउ त्रियाहठ। राजा हठ करत हे, ये चीज ला लेके रहूं, त करोड़ों संपत्ति लेके लिए हे। कइसे? बालहठ, लइका हठ करत हे, पापा नड्डा, पापा नड्डा, त ओला नड्डा, ते 100 रुपये देबे चीर दी, 100 रुपया ल थोरे खाही रे भाई, नड्डा से मतलब हे। अब माता मन हठ कर दीन, ये चीज ला मैं लेके रहूं, त लेच के रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हुलास साहू, उप सरपंच, हाँ, तामा सिवनी से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। दयालू राम साहू, तामा सिवनी से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, अब बोहनी होत हे, वो धीरे धीरे यही अब शुरू करत हे। आन गाँव के मन शुरू करे, अब गाँव के मन झलोक दिही गा, है नी? तब यहाँ एके झन के फेरन लवली मरत हन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक नारी के फरमाइश पूरा नहीं कर सकत जी। पहिली के नारी मन कइसे, कइसे समय बिताय, जइसे स्थिति तइसने। अब आजकल वो तो हर तिहार बर लुगरा, एक पेटी लुगरा हे तब ले हर तिहार बर लुगरा। त गा, त तो गाना बने हे, मोर बर ले देते राजा, चार लुगरा, पैरी, सोन के नथनी। ले देते राजा। बजाना तुहरे बर कहत हों, तुमन बने बजाहू त ददा मन झलो का, हमरो घर के उसने छे तइसे लागथे जी कहे। ले दी, सब ल ताली बजाना हे। ये लक्ष्मी मन की इच्छा हे। श्रृंगार प्रिय हे ना माता मन। कइसे? हाँ। क्या बात है सर, क्या बात है सर। कइसे? काली लिही? खबर गोठियाथो उसने वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन ल श्रृंगार पसंद हे अउ रोज श्रृंगार करो, चाहे गरीबी स्थिति हो, चाहे कहीं। माता मन ल श्रृंगार पसंद हे, लक्ष्मी के वरदान। कोन ल वरदान दे हे? सुदामा के पत्नी, हाँ, सुशीला ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी, अतका दिन ले गरीबी, हाँ, पालन करे, क्या मोर आशीर्वाद हे तोर। आई नहीं, उमर उसने च रही, चिरोना का आशीर्वाद। अउ रोज श्रृंगार करबे पति के। कइसे? हाँ, त जइसे स्थिति तइसने रोज श्रृंगार करना चाहिए। त कई झन ल कहाँ पाबे? जनम के जो रोज बोटो। कई जगह अब देखे ल मिलथे भाई, कतको बड़े घर के बहू बेटी होय, वो मुड़ कोरे के समय नहीं। अरे मुड़ काला नहीं कोरत, कहाँ हे यहाँ लइका के मारे, तोरे के लइका हे, अउ नहीं हे दूसरा के। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में एक ठन लइका। कइसे? कुकुर के छे ठन ढोरहा मत रहे। अउ कतक सुंदर दिखथे, ओला न त तेल चुपरे, न कंघी करे, न नहाय नी। तब ले चुक चुक ले ओकर मुंह कान ला देखबे न गा, न फेरन लवली नी चुपरे। हम अइसे बर अतका व्यवस्था कर दे, तब ले कई झन जोरत बोटो हे। त गा, कतको कीमती लुगरा दे दे, पहिरे च ल नी आय, तब कइसे करी? एक झन ल ते 30 रुपया के साड़ी दे दे, अइसे पहिर दी माता मन, त ओला अइसे फब जही नी। अब त ते नी कहा जी हल्का कपड़ा हे कहिके। अब एक झन ल ते 4000 के लुगरा दे दे, हाथ दिहल पहिर दी, गोबर डारे ल जात हन के से। ओल तरीका च नहीं, तब कइसे कर? त माता मन कम से कम लक्ष्मी के स्वरूप आओ, है नी? हाँ, करिया गोरिया सब बनाए भगवान। हमर भगवाने करिया हे, तब हमन कइसे करिया नी रबो जी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मानथस? अउ सबले सुंदर हमर भारतवर्ष के मन। हव, वेस्ट इंडीज के पहिली खिलाड़ी आय क्रिकेट में खेले बर, दांत ह चक ले दिखे तहन अंधियार हे चेवा। कइसे? हाँ, अफ्रीका के मन आय, अउ अफ्रीका के आय ते मन सेठरा, ढेसरा मछरी सही, फक फक ले पंर्रा, वो चुंदी तक पंर्रा, सरकारी बरहा सही। सबले ज्यादा सुंदर हमर भारतवर्ष के मन, ना ज्यादा गोरा नहीं हे, ना काला नहीं हे, सांवरापन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शिव जी सांवरा, कन्हैया राम सांवरा, है नी, तब ओकर पुजारी मन अउ कइसे रबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब भारतवर्ष के सबले ज्यादा सुंदर नारी धर्म हे, पति के बारे मन चीज सुन नहीं सके हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पति, हाँ, अर्धांगिनी अर्धांग के मालिक हे। अउ पति के बारे में कोनो बोलही त ओला थोरे सुने ल सकबे। कइसे? धुन झगरा करथे तोर घर वाला, तिकरे डहर जाए रहिथो तुमन। अच्छा कहाथस अउ का कही कबे? ते कोन होथस रे दुखही हमर घर वाला ल कहइया कही। भिड़ जाही। कइसे? आव, आ दीदी आ। अउ भांटो नहीं आइस या कही। दीदी अउ भांटो हमन छत्तीसगढ़ के, वो जीजा कथे ते मोला नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोलबे, जीजा, जीजा, नी जिए, मरही। तोर बबा नी बांचे। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोलबो जी, हमन छत्तीसगढ़ के दीदी अउ भांटो। हाँ, अउ छत्तीसगढ़ी भाषा बोल के देख, अतक, हाँ, सुहाथे। हाँ, ये भांटो रोज ते जीजा कहाथस, अब एक दिन ओला भांटो कही देख, ये भांटो कबे नहीं लहुट के आ जाही वो। काय के रे कथे भांटो इसनेच कबे आई कही। ये प्रभाव हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। तो आजकल ओमे झपाए न मन, जीजा, जीजा, नी जिए, ठेसही। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दीदी अउ भांटो। हाँ, हल्ला मत करो न बेटा हो। तो नारी के जीवन बेकार हे, जे अपन पति के अपमान सुन के जीवन जीही। का नाम? ओए। का नाम कथा? घर जात हो? अभी इतनी सुतत हे, तब बैठो नहीं हो। आन गाँव के का? है महासमुंद के? हाँ। हाँ, बड़ दूर जाए बर। कतको सुंदर पत्नी हो, वो पत्नी मर गे, त पति बर बेकार हो गे। कतको सुंदर पति हो, पति मर गे, त नारी बर बेकार हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पति मर गे तो घरेच वाली कहाथे, "ले न लेगो बाबा, खाए पिए के बेरा हो गे, हव, तोला गरू लागत हे दुखही।" ओतका दिन ले बने लागिस। कई जगह देखे ल मिले उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देखो, सच्चा प्रेम कोन देथे? भगवान, निस्वार्थ प्रेम, है नी? अउ ओकरे आराधना करो। ये बीमारी आए ते का, ये कोरोना मोरोना, सब परीक्षा तो हे गा। अउ मइनसेच बर आहे जीव बीमारी हे, अउ दूसरा जीव ल होहे, कुकुर ल होहे कोरोना? धुन वैक्सीन लगाए हे ओला, धुन गरम पानी पीथे, धुन अइसे मास्क पहिरथे। कुकुर हा कथों गा, तोला कोरोना होहे, तोरे जूठा ल खा दी। एक झन ल कथस, गांव भर, पूरा हॉस्पिटल भर के जूठा ल खा खुआ के डामर रोड में सूत देवा। ले आ, टरक चपक, तोर हिम्मत हे ते कहे। वो नींद भर डामर रोड में सूतथे, हमन ला दूसरा ल परोसी ल कोरोना होय, परोसी के नींद नहीं परे। हमरो घर में आ जाही का रे? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? परीक्षा ले हे नहीं भगवान? हाँ? कतको सुंदर पत्नी हो, हाँ, पति कहाथे, "हमला बड़ प्रेम करथे जी, हमर घर वाली हे।" कइसे? अउ तोला कोरोना हो गे त? पति ल कोरोना हो गे त लोग लइका ल धर ते दूसरा खोली में चल दिही हो। ते मरबे त मरबे, वो लोग लइका ल कोन देखही कही के। प्रेम करत हे का? कइसे? पत्नी ल कोरोना हो गे त कतको सुंदर, हाँ, पति प्रेम करत हे, लोग लइका ल धर के वो दूसरा खोली में। झन जाव रे, ओकर करा, चलो, अलग रहा। है नी, अब एक झन मरही त मरही, सब झन थोरे मर जबो उनके। कइसे? हाँ, वो मरही त मरही कहाथे, देख, वो मरही तहन अउ बनही तो कहा, भोरहा मत रबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल अइसे निस्वार्थ प्रेम, अउ केवल भगवान दे सकथे। अब एती गाना गात हन हमन, सातो जनम, तोरे के जनम में कीरा परत हे, कहाँ सात जनम सफल होय? कइसे? त निस्वार्थ प्रेम कोन? भगवान देथे। कई झन तो अइसे करे, भजस नहीं हे, कहे, "तोला का करना हे, आए था, नहीं आए?" ओकरे बर होत हो कथा। हाँ, अभी उझारत हे वो ह। समझ गे, मोला कहाथे कहिके, ये दारी आऊं, उसने करबे त अंगरी बताहूं मैं। नाम नहीं जानहूं त लुगरा कलर ल जानहूं। कइसे? सब ला ताली बजाना हे जोरदार। देखो, जे जीवन में अहंकार करथे ना, त भगवान अगले जनम में ओला बोकरा बनाथे, समझ जा। मैं मतलब अहंकार। कइसे? मैं, मोर, तोर, ते, माया। ये चार चीज माया के, मैं, मोर, तोर, ते। मैं कबे तहू माया च। कइसे? भाई भाई में झगरा होथे त कथे, "मैं बना हूं," ते ह का जानबे। हम नौका लग के बनाए हन, ते ह नान नान रही। मैं कहे त अहंकार होगे, है नी? मोर कहे तहू अहंकार हे, तोर कहे तहू अहंकार हे। हाँ, अब ते कहे तहू अहंकार हे ददा। ये इसने शब्द के उपयोग करथे त समझ जाओ, ओला जीवन में अहंकार होगे, अउ भगवान अहंकार के नाश करथे अगले जनम में, है नी? ये बात, आदमी सजा पाथे नहीं तब सुधरथे। कहाँ जात हस? घर जाबे वो? अबे यार। मैं घर जाबे का कहात? इधर लंताजत नहीं सो, कते कर बैठे रे मन है से। हाँ, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। उधर कइसे तुंहर बई काथे का? नी भजे तुमन, सब ला हाथ टांगना हे। अउ जे नी टांगही नी, त गोही छोही अब ले आ। अब कइसे नी भजे? कई झन लइका धरे ते मन नी टांगे, काबर? अइसे टांग दिही त ओकर लइका उलन जही। त ओकरो बर बताथन, आघू म बइठे तेला थोभत रहिसे। अरे बने लागत बहिनी, भका भाग दे कही ओहू। अरे कम से कम हाथ ला टांगो, तहू मन ददा मन, एमन हिचगही नी। हमीच मन भजबो, मन चुपे रही का कही। हाथ ऊपर सब झन, तहू मन। बाउंड्री से बाहर होते मन। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। कइसे? वो तो आधे आधे झलोक नी होत हे। सब ला गाना हे। काकरो घर वाला के नाम राधे हो? त कान नी भजो दाई हो भगवान के नाम। हाथ ऊपर जोरदार। नारी बर एके ठन धरम। एक ही धरम, अउ एक व्रत नेमा। काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। कइसे? गोड़ हाथ लगड़े करो कहाथे। ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, कह, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वहाँ गली म निकल जाथे, मुड़ायल गे हे, देखत रहो। कमा धमा रे भैया, खाज के जुआन घूमत रथे कहे। अउ गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अरे कोन ल कथस दीदी? कथे, "उही तोर बड़े उसनेच बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आए कहे।" अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी लऊ लगा दिही। आबे करी बिचारा हेर तो कथे, "जान ओकरे घर बोजबे, खाय पिए के बेरा ल नी जानस।" अरे हेर न वो, कइसे करबे, संगत साथी म बइठे लागथे, अउ हेरी दिही त सुत जथे। खाय नी देस या कथे, लइका ह रोवत हे, नी देखत हस? आधा रात के लइका रोही जी, सुत गे ते। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे कर? पहिली पति ल भोजन, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दिस, उही महापरसादी। कइसे? पति जूठा परसादी, उमे हेर अउ खा। बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपकाय, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। अई कुड़ेरा वाला कही दे, त मंदवा के ल थोरे केहों बबा। कइसे? अभी त बड़ उपास हो माता मन। पशुपतिनाथ के। मोर तो चार सम्मार हो गे हे, एक अउ बाँचे हव। पाँचे सम्मार के ठेका हे, तहन अउ नी करत। कोन बताथे मन ला कथों मैं? कइसे? पाँचे सम्मार के तहन अउ नी करत, जीवन भर पूजा करे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली अब्बड़ उपास हे, दुए साल होथे उपास ह छूटे हे ते। कइसे? कम उपास हे गा 2 साल के पहिली। कइसे? बेटा उपास, ओकर दुख ल नी भुलाय, लझरंग ले बेटी उपास कूद दिस, हे नी? तहन ओ बेटी ल फोन करत हे, लुगरा उगरा लान देते बेटी, मैं उपास रहूं तोर से। त ऊंचे नी ले डारबे, वो कथे, "नी रे, तोर लेके भेजवाबे।" वो दमान मन अल्लर होगे, कोन बताथे रे सारा माला रे, लुगरा कपड़ा ही हमरई। वो लुगरा हमरई में वो दमान मन अल्लर होगे। कइसे? कम चलिस हे उसने लुगरा हमरई। हाँ, ओकर दुख ल नी भुलाय हे, हाँ, बेटा उपास। ओकर दुख ल नी भुलाय हे, बेटी उपास। ओकर दुख ल नी भुलाय हे, लझरंग ले भांची भांचा उपास कूद दिस। कइसे? अउ तीजा फेवरेट हे तुंहर। तीजा आधा रात ले करू भात खाथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा रात ले करू भात खाही, ते पूछ देबे नहीं, तोर बर घुसिया जाही। कहाँ जात हो? कथे, "नी जानत हव।" करू भात खाय जात हन, थल लइका ल कही। तोर कर पटक दिही अउ रेंग दिही। आधा रात ले करू भात खाही ते बने रही गा। आधा रात ले करू भात खाथे अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। बिहनिया कन तिजहारिन मन वो फुंदी के माछी ल खेदे ल नी सके गा। हाँ, वह 10 से लटपट 10 बजे उठाथे, दूसरा बहिनी ल कहाथे, रमेशरी कथे, एती जमाथेच हे। काय बहिनी कथे, भैंसी के दूध के चाहा बना देते, ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबो न कहाथे। देख, फेर कोनो कोनो नी बनाय सकत। कइसे? लट्टे पट 1 बजे मुखारी चाबथे, 1 बजे मुखारी चाबत ददा, तिजहारिन। 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 6 नी बजे तिजहारिन खटिया म पलट। अउ ओकर भाई कहाथे, "ए सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भैया," कथे, "ते तो उपास हस, मरबे बोजबे, पेट ह लप लप करत हे, रोगहा कहाँ के उपास हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन कइसनो रहय, बपरी मन उपास ल रथे। अब मुंह ढांक के पूजा करना चाहिए, माता मन के मर्यादा, अइसे मुंह ल ढांक। अब पूजा करे ल जाथे, ते मन अइसे थारी ल धर के जाथे, अइसे। तहू मन जाथो पूजा करे ल, तइसे जाथो नी। अइसे नहीं, मंदिर कही, कतक जोरदार भगवान हे, हाथ ल बनाय। रेंगबे तब अइसे, अइसे करबे, अइसे, अइसे। जे रेंगही ते अइसे, अइसे करथे। हाथ ल ला, एला बनाइस ते बनाइस, हाथ दिन कब्जा कपाट हे दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे, ऑटोमेटिक। इच में नींद हे दाई ददा हो, अउ इच अइसे मुंदाथे त नींद परथे। दोनों को झन अइसे बटेर के सुतथो अइसे, नहीं त आज काड़ी लगा देबे, ले तो कहा कइसे नींद पारबे कहे। 10 साल ले नींद नहीं पारे, भोरहा मत रहबे। ये तन ला भगवान अनमोल बनाए। पहिली के मन घर कुरिया ल नी देखे, न दूल्हा ल नी देखे। पहिली के मन दई ददा जेकर सन धरा दे, ओकरे सन जीवन बिताए, रहत एमे छर्रा धुन पड़वाए कहिके नी देखे। पहिली के दुल्ही मन कहाथे सुकुरदुम हो जाथे। कइसे? हाँ? डोकरी दाई मन ल पूछो, ओमन सीनियर हे, बताही ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के मन नी देखे, दई ददा ऊपर विश्वास रहे जी, जइसे, हाँ, धरा ओकरे सन जीवन ल बिताए। आजकल बड़ विचित्र हे, टूरा मन ल कहना जा रे, उहाँ खपरी में छोकरी देखे हैं, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कहे। हाँ, टूरा टूरा जाथे, अउ टूरा टूरा जाही, तोरे ले पहिर के निकलही, कोट, जींस वींस सब लीजिए, चाहे कथे, जोरदार हे, मरबे अजरहा, काम बुता नी सके वो। हमन किसान आदमी हे ना, धान बदौरी नी चिन्ही त कइसे करबे? हर चीज ला परखथे सियान मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।